जय छत्तीसगढ़। मैं हरों आप मन के निशु साहू। आज मैं ह आए हूँ रायपुर बंजारी माता मंदिर। आप मन देख सकथव, मैं तो अभी घूम के आ गे हूँ, अंदर नहीं जा सकूँ फिर से, काबर कि मोर पास टाइम के थोड़ा कमी है। तो मैं अभी जावत हूँ सीधा बस से और एकर बाद मैं जाहूँ कुम्हारी। फाइनली हमन उतरे हन अभी ऑटो से और हमन पहुँच चुके हन टन टन कुम्हारी मा। त अभी आप मन ला मैं ह अंदर जाके दिखाहूँ कैसे है, का है, आगे के दृश्य कैसे है। तो आप मन बने रहो। जेन जेन बड़े तरिया देखना हे ते मन आ जाओ संगवारी हो। तो मोर साथ बने रहो, आगे के वीडियो में दिखावत हूँ आप मन ला। तो फाइनली ये मोर बहिनी हा टिकट कटा तो के टिकट कटा चुके हैं। तो जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के बहिनी ललिता चंद्राकर। तो अभी हमन जाबो कुम्हारी के गार्डन बड़े तरिया मा। तो चलो आप मन ला दिखाथन फाइनली कुम्हारी के गार्डन ला। चलो आओ। फाइनली मैं पहुंच चुके हूँ हमर बड़े तरिया में और आप मन ला मैं दिखात हूँ यहाँ के दृश्य ला कि कैसे है। फाइनली बहुत घुमैया है आज भी, बहुत अच्छा जगह हरे। तो आगे दिखात हूँ आप मन ला। फाइनली देखो, ये हरे हमर बड़े तरिया के लोकेशन मोर संगवारी मन के साथ। तो फाइनली आगे दिखावत हूँ मैं आप मन ला कि का है यहाँ। सो ए हरे तरिया, हमर छत्तीसगढ़ी भाखा मा ए तालाब ला तरिया कहे जाथे, तो एकर सेती एकर नाम पड़े हे बड़े तरिया। तो फाइनली एकर सेती बड़े तरिया कहे जाथे एला। तो आगे दिखावत हूँ, बहुत ही अच्छा लगत मोला तो घूमे में बहुत मजा आवत हे। आप मन भी आके एक बार देखो कैसे है, का है। बड़े तरिया के रेलिंग, और मैं बहुत एंजॉय करे हूँ, बहुत मस्ती करे हूँ मैं अपन फ्रेंड मन के साथ। बहुत ही अच्छा लगिस आज के दिन, बहुत यादगार रही मोला। तो अब हमार विदा लेके टाइम आ गई बड़े तरिया से, तो मैं जावत हूँ सीधा घर। अब सीधा घर जाबो बस या ऑटो पकड़ के। तो फिलहाल तो एमन हा इयरिंग्स देखत हे, आप मन देख सकत हो। अभी हमन इयरिंग्स खरीदत हन, बस 5 मिनट में निकलबो। तो बहुत अच्छा लगिस आज के व्लॉग। फाइनली हमला घूमत घूमत रात हो गए हे, आप मन देख सकत हो। ये हरे रेलगाड़ी, जेमे हमन सब झन चढ़े ना, बहुत एंजॉय करे हन, बहुत मजा आइसे, मैं बता नहीं सकूँ। और हमला घूमत रात हो गए हे, बहुत अच्छा लगिस हे आज की घुमाई फिराई, बहुत एंजॉय करे हन। मतलब ऐसे कि भूख ही नहीं लगत हे, अभी घर जाके कुछ खाए के जरूरत ही नहीं है। बहुत ही अच्छा लगत हे, यहाँ सब प्रकार के देखे बर मिलिस, सुने बर मिलिस। खुशी होत हे एकर से मिले के बाद। फाइनली अब टिकट घर में चल दे हन, हमन टिकट दे रहे हन। अब जावत हन हमन हा आगे। अब सीधा कुछ टाइम बाद हमन घर निकलने वाला हन। झूला कोई झूलना है का? और ए हरे मिक्की माउस, यहाँ भी हमन झूले हन, बहुत एंजॉय करन, बहुत मजा आइसे, मजा ही आ गिस, मैं तो गिर भी गे। प्राइवेट बात ला नहीं बता। फाइनली हमन ये घूम डरेन पूरा बड़े तरिया ला, आप मन देख सकथो पूरा रात हो चुके हे।